जय जोहार संगवारी हो, गांव घर में रहना हे त आए हंव संदीप भाई यादव, जेन उभरते नया कलाकार हे, जेकर यूट्यूब म बहुत सारा अभी गाना चलत हवय, छत्तीसगढ़ी गाना हो गए, जस गीत गाना हो गए। त संदीप भाई मन, आप मन कलाकारी क्षेत्र म कैसे टाइप के आए हव, ओला हमर दर्शक मन ला। सबसे पहले मोर जतका दर्शक हे, तेन सब ला मैं प्रणाम करत हूँ कि आप सब के मया दुलार हे, जेन मैं आए मुकाम में पहुँचे हूँ और कोई मैं बड़े कलाकार नो हूँ। तो मोर इसे कलाकारी माना कि मैं ना 12 साल से मैं बाहर जा रहा हूँ। वो समय हमारा गाँव है, उस समय पैदल रामायण, उस समय साइकिल जमाना है, अब तो गाड़ी घोड़ा भी आई है। तो वो जमाना में मैं पाँचवीं पढ़त रहा, तो बेटा, मेरे घर छुट्टा में जाती, मुझे जाती से मिले जाता था। लेकिन यहाँ धीरे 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 जावत जावत फिर ये काम वही से धीरे धीरे बस पहुँचे और रामायण पहुँचे। त आप मन के जेन जस गीत हे, तेला थोड़ा से गुनगुना देता, त हमर दर्शक मन थोड़ा से कहत रहिन हे कि संदीप यादव जी के थोड़ा से गाना ला सुनवा देता, त आप मन सुनाओ। तोरे आरती उतारा दाई, जोत जलाव तोरे नाम के। तोरे आरती उतारा दाई, जोत जलाव तोरे नाम के। तोला बंदव दाई हो, मोर गाँव के। तोला सुमिरव मैया हो, मोर गाँव के। का सुघर मिठास हे आप मन के। तभे दर्शक मन कहत रहिन हे कि कितना अच्छा सुघर गाथे यादव जी ह करके। यादव जी, आप मन कलाकारी करथव के अउ कुछ एकर सिवाय अउ कुछ आप मन कार्य करथव? जी भैया, मैं एकर सिवाय अउ काम करथव, कृषि कार्य करथव। ए, मुँह फाड़ काका। वही खेती के देख रेख। अरे, ए सुखदेव। आप मन के अउ नया कुछ गाना आवत हे का नवरात्रि पर? मैं ऐसे मैं सुने हंव। हाँ, बिल्कुल आवत हे, दो गाना मार्केट में से तीन गाना के रिकॉर्डिंग हो गए, लेकिन ये गाना ना मैं सोचता हूँ। एक आध ठक लघु मन के थोड़ा सा गुनगुना के हमर दर्शक मन ला बता देता हूँ। दाई तोर दुआरी वो दिया ना बरत हे, मैया तोर दुआरी वो दिया ना बरत हे। पंडा पुजारी बैगा, पंडा पुजारी वो, पंडा पुजारी बैगा, आरती करत हे, दाई तोर दुआरी वो। यादव जी, आपसे गोठ बात करके अपन जीवन के बारे में कुछ बताए हव और बड़ा आनंद लगिस हे, अउ कुछ बोलना चाहत हव? बिल्कुल, बिल्कुल। मैं जब से दर्शक के सफर करत हूँ कि वो बार बार रिक्वेस्ट है कि